कहाँ गेलियन रे? अरे गेले जैसे बाहर है, मन ना लगता है, घर में बैठे बैठे तुम बोर हो जाइए, तो सोचली जरा से फ्रेश करके आ जाइए। दुर्गा पूजा के मेला चल है रे, शिवरात्रि के मेला लगल है। दिमाग में सही हो बुझा हो कि लॉकडाउन माने का होवा है, मीनिंग कौचे होकर, न मास्क लगाए है न कुछ, जब देखा तब निकल जाना है बाहर। बे तू एकदम अलबात करा हूँ, मगध टाइगर नाम रख ले, इतना डर बहु जी हैं। अरे हमने गांव देहात के आदमी रहे वाला है, डिब्बा के दूध पिए हमने, भैंसिया जैसे गार के पिला ले हमने बचपने से, ये सब कुछ ना होते हमने के कोरोना कोरोना कोरोना। धन्यवाद भाई बा, हमारा आँख खोल देनी तू, हमरा तू हमर पावर याद दिला देनी। ये उपकार के एक दिन चुकाइबू, जरूर जरूर चुकाइबू। ये क्या बोल रहे हैं आप? वही जो सुन रहे हैं आप। जाइए महाराज। Help me! Help me! खाना बन गया, खा लीजिए। Nigga! ठीक है। ठीक है। ए युगल। हाँ भैया। अरे तनी एगो टू वेज ऑथेंटिकेशन फैक्टर के लिए हल फेसबुकवा में लॉगिन करेला जरूरी होगा है। हमर नंबरवा में नेटवर्क ना हो तो तोर नंबरवा देलियो है, तो एगो पासवर्ड है, तो जैसे ही तू फटाक से बताइए तो। ठीक हो, बता दो हम। आ गइल बा। हाँ बोल। 353 420। अरे ये हमारे अकाउंट के ओटीपी हवा जी। हैं? ए भैया, अरे 5000 रुपया कट गए जी। जरा सबर रखो, सब पता चलेगा। देख लगा मन रखनी के फोन आइलो, बतिया ले। अभी काला फोन करके। हेलो, हाँ तनु बोलो। अरे मेरा झगड़ा हो गया मेरे दोस्त से। क्या हो गया बताओ? साले को अभी हम पेलते हैं साला। बताओ कौन है, नाम बताओ उसका तुम। रहने दो, मेरा मूड बहुत खराब है, मैं तुमसे ब्रेकअप कर रही हूँ। अरे तो हमसे काहे ब्रेकअप कर रही हो तुम? मैं फोन रख रही हूँ, दोबारा कॉल मत करना। ये कोई बात हो गया? हेलो हेलो तनु, अरे Tanu I love you Tanu. Hello मैं अभी पापा का फोन करते थे। हेलो, हाँ पापा प्रणाम। पापा के बच्चा, मेरे अकाउंट में से पैसा कैसे कट गया रे? 5000 रुपया। 5000 रुपया पापा हम नहीं उड़ा है, वो बीपी भैया धोखा कर दिए, गलती से हमको ओटीपी भेज करके मंगवा लिए, पैसा उड़ा दिए कहीं पर, हमको नहीं। सवाल ही नहीं है बीपी बाबू, इस तरह का लड़का है ये नहीं है। अरे वही करवे किए, धोखा कर दिए हूँ। कि रुपया तुम्हारा कटवा लेगा, तुम दारू उरू पीने में काय खत्म कर दिया। हम जो बोल रहे हैं वो सब सत्य बोल रहे हैं, तुम गलत लाइन को पकड़ लिया है। ये क्या बोल रहे हैं आप, हम दारू पीते हैं? सही बोल रहे हैं, अब तुमको पैसा जाता है, 1 रुपया भी नहीं जाएगा अब। oh, no. Hello, ए भैया, ए भैया देखो ना कौची कौची हो गए है। अरे उन्हें तनुआ कोई लड़का से लड़ के हमरा से ब्रेकअप कर लेल है। तू बोरे बोरे 5000 रुपया उड़ा दिलू। पापा हमरा फोन कर खातिर कि हम दारू पीते हैं। सड़क करा कोई और ये भरा हमें ही है। ई है ई है ई है, करा कोई है और भरा कोई है। आई लाओ बुझाई लाओ, समझ में दिमाग में घुस लाओ। जरा तू सोच कि ये लॉकडाउन के पालन करा है, ये मास्क लगा के बाहर जा, जे घर में रहा है, जे प्रिकॉशन के साथ रहा थे, उ सब के जब तोहनी नियन बंगट बनच्चर के चक्कर में झेले पड़ा है, हैं? आ तोहनी के चक्कर में लॉकडाउन भी बढ़ा है और कोरोना भी बढ़ा है। तोहनी के कैसन लगा होते कि करित कोई है भरित कोई है। चिंता मत कर, तनुओ आ जितो पैसवो मिल जितो। पापा के हम ही कल फोन करेला। सब तू ही खेला कर ले अला। हाँ आओ केयर रिएक्ट कर दियो। केयर रिएक्ट ना, दूर हटा, सोशल डिस्टेंस। अरे बाप, चेला गुरु हो गए हैं, चेला गुरु हो गए।